नम्है पुरखर इतिहास कमचकनर डंडी नू अरा डंडिन भैया बहिन अरा भाई बंधु मन्न मास पहाड़ पर्वत नदी नाला अड़खा चेखेल अदी ही नामे तिम जोड़ा जोड़ा कमचकनर और अकय दव बेचालियर नलालियर और रिझन धवालियर। सिल आ रिझन नंगा गे मल्ला मोधरना। औंगे ई चीजन नंग्है पुरखर गही दव दव डंडी रई, दव दव रागे रई। ई चीजन नंगा दूसरा तरा मल्ला होना मनो और इदिन ध्यान लगबआ की नंगा गे जोगाबअना मनो। अगर मल जोगाबओत नंग्है रीति रिवाजन, परंपरा, इतिहास, संस्कृति, भाषा, साहित्य जो रई अदिन नंग्है कत्थन मल्ला मुंजुना। अगर मुंजोत तो नंगा बहुत बड़ा दुर्घटना गही कारण बनो कालो। औंगे एंग्है ती होरमर ती एन अर्जी बिनती नन्दर और एंग्है सोच दिम अन्ने रई कि कैसे नंग्है एकासे नंग्है संस्कृति बछरो, कत्था बछरो, रीति रिवाज बछरो, परंपरा बछरो, पूजा पाठ बछरो। बहुत दव दव किसिम गही नंग्है पुरखर और आलर गही किताब कॉपी नू लिखचका रई, पहें नंग्है पुरखर तम्है जिया नुम लिखचर और जियन तिम तेंगा लगनर, इदिन ती और एन्दरा कोहा। 12 मास गही 12 रागे एंग्है डंडी और नंग्है परब और अरा त्योहार अदिन रिझ और डंग ती खेल अरा डम्मा ती रिझाबाचकनर। और खेल अरा डम्मा जैसे भी खरखी नंग्है रिझ कुरई काली। औंगे अक्कुन छोटा सा वीडियो तैयालदन एंग्है अदिम सोच कि नंग्है भाषा साहित्य संस्कारन बछाबआ, एकअम से बछाबआ, लेकिन बछाबआ। बरखा पानी गही बारे नू हूँ नंग्है जिकिर नंजकनर, मन्न मास गही बारे नू जिकिर नंजकनर, अड़खा चेखेल गही बारे नू जिकिर नंजकनर, हुरमी गही बारे नू जिकिर नना नना डंडिन पाड़कनर। ओन्टा अन्नेम एंगा गे याद लग्गिया डंडी, अन्ने नंग्है पुरखर गही बअनर दिम। अनरू ननी नाने बुंदिया जे बारय हरे आयो नदिया जे बार। अनरू ननी नाने बुंदिया जे बारय हरे आयो नदिया जे बार। अनरू सवान बदू बुंदिया जे बारय हरे आयो नदिया जे बार। अनरू सवान बदू बुंदिया जे बारय हरे आयो नदिया जे बार। अनरू ननी नानी पुकाड़ हरे जियन पुसुई कामाला। अनरू ननी नानी पुकाड़ हरे जियन पुसुई कामाला। अनरू सवान बदू पुकाड़ हरे जियन पुसुई कामाला। अनरू सवान बदू होय गावन। हनारू रही रही जलल रे दिलगा डिगो डाड़े मला गदिया। नारू रे रई जलल रे दिलगा डिगो डाड़े मला गतिया। हनारू सवा